सर्वप्रथम सबको के जोहार और तराई डुअर्स कर जितना भी हम इनकर आदिवासी ट्राइबल जे आहन अपन संस्कृति बचाए कर कोशिश करते रहिला। इसी तरीके से जे है संथाली कम्युनिटी कर जे अगुआ मन आहन, जे पूर्वज मन आहन, उमने प्रत्येक वर्ष जे है इस तरीके से सोहराय पर्व के मनाए मनाए कर बारे में हमिन के ऐस कर जे यूथ मन आहन उमन के बतालन। और इकर पीछे जे है बहुत ही एक तरह से कहल से बहुत लंबी कहानी आहे और एखान तो मैं संक्षिप्त में रौरे मन के बताए चाहूँ ना। जे है सोहराय यात्रा एखान जो मनाल जाते हैं यहाँ बहुत ही सुंदर तरीके से मनाल जाते हैं, लेकिन हमें जो संथाली मना है वो मने मनाए ना सोहराय पर्व। सोहराय कर मत सोहराय कर अंदर में जे है भाई बहन कर जे रिश्ता है, भाई बहन कर बीच में जे प्यार माया रहेला उके दर्शाए कर लगिन, उ माया के जताई कर लगिन। साल में एक बार जे है सोहराय पर्व के संथाली कम्युनिटी में ने मनाएला। और इकर पीछे जे है किसकू राजा कर कहानियाँ है। किसकू राजा बहुत साल पहले जे है किसकू राजा हुआ रहे रहे एक टाइम पे जे जेकर कहानी सुने के जा पहले बहुत लंबा हो जाए, इसलिए मैं शॉर्ट में बताए चाहूँ ना। किसकू राजा कर जान जे है उकर बहन हरे बचाए रहे, अपन ना मदद नहीं करे सकत रहे बावजूद उठो किसी तरीके से अपन भाई के 5 दिन भूखे प्यासे ट्रैवल करके आए के उके शादी दे रहे नाम राजा का जो बहन है उके शादी करके किसी और गांव में देवल जाए रहे। 5 दिन भूखा प्यासा ट्रैवल करके आवेला और उठो अपन जे भाई राजा भाई जे आहे उकर जान के बचाएला। सेकर लागिन इसकर दिन में ऐसन इस टाइम पे जे है सोहराय यात्रा मरल जाएला। और अलग अलग स्टेट में जैसे कि झारखंड में, उड़ीसा में और हमिन का जे बंगाल बिहार में है दिसंबर नवंबर दिसंबर से ही सोहराय स्टार्ट हो जाएला। लेकिन हमिन का जे तराई डुअर्स है उकर में लगभग यह जनवरी टाइम में ही सोहराय मनाल जाएला। साथ ही जे डुअर्स में भी चेंगमारी आहे और या फिर चुनावटी आहे उ मने जो है होली का टाइम पे ही इस तरीके से सोहराय पर्व के सेलिब्रेट करें। काल के इस वक्त जे हैं मतलब सबको के अपन टाइम कर हिसाब से मैनेज करके इस तरीके से सोहराय पर्व के मनाना। Actually, I'm Dr. Nupur Das, Registrar University of North Bengal. मैं यहाँ आई इसलिए क्योंकि ये जो प्रोग्राम की जो एसेंस और नेचर है ये बहुत अच्छा है, in the sense that it is environmental friendly, it's sustainable और it's from the mud, ये मिट्टी से उठ उप, उ, उ, उगला हुआ है। So this was something which I wanted to come to be with everyone. इतने अच्छे दिन में इतना सारा अच्छा प्रोग्राम्स हो रहा है, इन लोग की art, culture and everything comes together, एक सब कुछ मिल के एक होल हो गए। और बेसिकली मैं चालसा का ही हूँ, सो इसलिए मेरे लिए ये मैटर और भी ज़्यादा महत्व रखते हैं। And I thank the organizers for taking the trouble to invite me इतने सारे इतने अच्छे प्रोग्राम के लिए। Thank you so much, thank. এখানে একটা আজকে যে আদিবাসীদের, আদিবাসী বলতে গেলে কাকে বলা হয় আদিবাসী, ওরা অনেকে বলে যে আদিবাসী কথাটা খুব খারাপ। আমার কাছে আদিবাসী কথাটা গৌরবের জায়গা। গৌরব হচ্ছে এই জন্য, আদিবাসী মানে এখানকার আদিবাসী, ওরা আজীবনের আদিবাসী। সেটা কালচার আজকে ওদের যে নতুন ধান টান উঠে যখন একটা নবান্ন বলি আমরা, নবান্ন খাই, সেই হিসেবে আজকে এদের একটা বড় উৎসবের মাধ্যম দিয়ে সবাই মিলে আজকে মেটলি ব্লকের পাহাড়ের কোলে একটা উৎসাহ চলছে। সবটাই এনারা ন্যাচারাল কালচারে যেটা চলে, প্লাস্টিক বর্জন করা থেকে অন্য অন্য জিনিস সবটাই আর কি শিকড়টা এরা ধরে রাখছে। এখানে আসছে দেখলাম যে এদেরকে কাছে তীর খেলা দিয়ে একটা খাসি খাওয়া খাওয়ি বা এরকম মুরগি দেয়, ফার্স্ট প্রাইজ সেকেন্ড প্রাইজ, সেটাও আমি দেখলাম। তাদের যে নাচ গানগুলো আছে শিকড়গুলো তারা ধরে রাখতে পারতেছে। আমরা চাচ্ছি যেন উত্তরবঙ্গে আমরা থাকি, জাতি ধর্ম নির্বিশেষে এইসব উৎসবগুলোর মধ্যে যদি আমরা একটা সামিল হই তাহলে আমাদেরও একটা আনন্দ হয়। এটাকে বলে ভ্রাতৃত্ববোধ, এটাকে বলে সহানুভূতিবোধ। আজকে বিভিন্ন জায়গা থেকে আসছে, কলকাতা থেকে আসছে, শিলিগুড়ি থেকে, বিভিন্ন মিরিক থেকে আসছে, সবাই মিলে এদের ধর্ম হতে পারে কিন্তু উৎসবটা এনারা আমাদেরও ডাকছে। আমি খুব গর্বিত এটার জন্য যে এদেরকে আমি স্যালুট করি, প্রণাম করি, এদের যেন কালচারটা ধরে রাখতে পারে, পরবর্তী জন্ম যেন এটা শিকড়টা যেন আরও আমদানি হয়ে ভালোভাবে যেন চলতে পারে, এটাই আমি বলবো। फर्स्टली मैं बोलना चाहूँगा सबको जोहार। और आप लोग आए हैं यहाँ बागेटा में, thank you so much for coming. और वैसे बेसिकली सोहराय यात्रा आज से शुरू हुआ है हमारा। आज हमारा जो एक्टिविटीज है फर्स्ट हम लोग शुरू किए हैं आर्चरी से। अब नेक्स्ट जो भी काना दीपिल गेम है, ऑरेंज गेम है और बाकी अन्य अन्य गेम है वो शुरू होगा। और कल्चरल प्रोग्राम भी तो है। जी हाँ, आज कल्चर प्रोग्राम भी है। जितना भी आपका ये हमारा जो संथाली ट्राइब है, उरांव ट्राइब है आपका और भी बाकी ट्राइब है, वो लोग को भी डांस परफॉर्मेंस होगा शाम को। और बाकी और जो बैंड है जो झारखंड से आए हैं, अत्री बैंड, तो वो लोग भी परफॉर्म करने वाले हैं। और एक है शांति निकेतन से जो कि इंद्रनील एंड ट्रैवलिंग बैंड, तो वो लोग भी एक बाउल सिंगर का एक ग्रुप है, तो इवन वो लोग भी परफॉर्म करने वाले हैं आज। वो लोग कल करेंगे? नहीं, वो लोग आज करेंगे। और कल का है जो कल का है मंत्रा और जो कि बहुत रिनाउंड आर्टिस्ट है ऑल ओवर the world, वो लोग बहुत वर्ल्ड टूर करते हैं। और एक है इंद्र थियोफिल एंड मेट्स, जो कि यहाँ का लोकल आर्टिस्ट है। अच्छा, यहाँ पर हम लोग देख रहे हैं कि तुम लोग का जो भी यहाँ पर मोमेंटो दिया, जो भी सब हैंडमेड है और यहाँ पर कोई प्लास्टिक का यूज़ नहीं किया गया, तो क्या मैसेज देना चाहते हो तुम लोग? यही मैसेज बोलना चाहूँगा कि ये एक फेस्टिवल बिना प्लास्टिक का द्वारा से हम लोग कर सकते हैं। जैसे कि हम लोग जितना भी मोमेंटोस है, जितना भी स्टॉल्स है, हम लोग एक भी प्लास्टिक यूज़ नहीं किए। जितना भी बैनर्स है, हम लोग फ्लैग्स कोई प्रिंट नहीं किया, हम लोग खुद से हैंडमेड किए हैं, ताकि लाइक आने वाला जो जनरेशन है वो एक जो हम लोग का जो एंसेस्टर्स, जो पत्ता लोग, जो पेड़ सब में यूज़ करते थे, तो उसका एक मैसेज रहे कि लाइक ऐसे ही बरकरार रहे ये सब। ये कितना साल में ये प्रोग्राम रखते हैं? ये थर्ड साल चल रही है इसका। क्या एक्सपेक्टेशन है इस प्रोग्राम से आप लोगों का? एक्सपेक्टेशन यही है कि लाइक जितना आ, आ, आने वाले साल में ये फेस्टिवल को हम लोग कम्प्लीटली एक कंप्लीट जीरो वेस्ट फेस्टिवल और प्लस जितना भी टूरिज्म सेक्टर में एक फेस्टिवल होता है, तो इसका भी एक मनाने क्या बोलता है द्वारा ये किया जाए। वो लोग यहाँ पे झगड़ा हो रहा है, उधर में अच्छा होगा ना। দেখেন, আমি সম্পূর্ণ ট্যুরিজমের সঙ্গে যুক্ত রয়েছি এবং আমার মনে হয় এই ধরনের আমাদের ডুয়ার্স, যেটা হচ্ছে প্রকৃতির দেওয়া এত সৌন্দর্য একটা জায়গা, তার মধ্যে এই ধরনের একটা প্রোগ্রাম যে আমাদের লোকাল কালচারকে, এখানকার কালচারকে তুলে ধরা হচ্ছে ট্যুরিজমের ক্ষেত্রে, তো এইটা একটা খুবই ট্যুরিজমের জন্য গুরুত্বপূর্ণ প্রোগ্রাম। তাই আমি এখানে এসেছি এবং এরা ডেকেছে, তার জন্য ধন্যবাদ। তা আমি মনে করি এই ধরনের প্রোগ্রাম আমাদের ট্যুরিজমকে, ডুয়ার্স ট্যুরিজমকে আরও উন্নত করতে সাহায্য করবে এবং অনেক পর্যটক টানতে সাহায্য করবে।